नहीं आए। मैं का करत हूँ, मैं तो कुछ नहीं करत। भड़के हस का कखरो बर? हेलो, तो जय जोहार संगवारी, आप मन के स्वागत है मुन्नी ब्लॉग में। और मैं उम्मीद करत हूँ कि आप सब कोई मस्त होइए और मैं भी मस्त हूँ। और यार, आज के ब्लॉग में मैं आप मन ल दिखाने वाला हूँ, तो आप मन वीडियो में बने रहो और बाकी मैं दिखात हूँ जो भी होई ओला, ठीक है? का चीज? गैस में मढ़ा दे। तो मढ़ा ना गैस में। तो मोंटी अभी बनात हे दाल, ये रहा दाल। और पता है भाई, बिना धोए बना दिए रहे, एकदम बेकार लगत रहिसे। सच में का? तो ये मस्त दाल ला दो बार धोइसे, मैं धो नहीं पा रहे हूँ, एकर वजह से एकदम बेकार लगत रहिसे। सच में, हैं? तो मोंटी मढ़ाने वाले है अभी दाल। ले न जी, मढ़ा न जी। लहसुन डालबे? हाँ यार, कल लहसुनो डाले नहीं पा रहे मैं दाल में। तो लहसुन छीलही अभी, ओकर छीलत ले मैं तब तक के यार। मैं का करत हूँ, मैं तो कुछ नहीं करत। भड़के हस का कखरो बर? नहीं। गुस्सा लगत हे? नहीं। ता? ता? कैसे गुस्सा? तो पटकत हस सामान ला। हैं? बिना ढकारी आथे मोला। ले ले। ढकारी ले लेने। ए, तोर चटनी ले खा नहीं है सीधे। ता मोला बचा रहे कहिथे। हीटर में? तो भाई, मैं हीटर ला स्टार्ट करत हूँ। वैसे तो बनाए नहीं है एमा एको दिन, काबर कि एकर अच्छा नहीं है ना जी, ताव है एकर। दिखात हूँ कितना एकदम लेट में, अरे जल्दी गरम होथे तो यार। ये तो इतना ताव है यार, कैसे नहीं आहे कथस? तो रे। एकदम से बहुत ताप है एमा। और भपकी भी बहुत ज़्यादा है। पसीना छूटत दिखा, बिचारी पसीना छूटत हे। के चम्मच डालना है ना? हैं? 14 चम्मच। कितना? के चम्मच? 14 चम्मच। 14 चम्मच डालना है भाई हमें। पहले 15 चम्मच। और कुछ? लहसुन, अरे कुचा से, सॉरी, ये डाला लहसुन। अरे गैस में बढ़ाबे, गैस में। चल ठीक है। तोर आगी नहीं बरत हे जी भात वाले। कर ले, कर ले। मतलब एक डब्बा, एक पसर। तो ये कुकर चेक करे की स्टाइल देख सकत है। ऐसे देखना जी, आर पार ले देखना। कहाँ ले देखिए ऐसे? लगा लात रहिसे पहली, हैं? हाँ, कौन सिखाइस? मैं सिखाने। चल। हाँ, ठीक है, ये लगा सीधा। अब आजा, गैस में कि हीटर में? गैस में कि हीटर में? अच्छा, हीटर में कर। देखते हैं आज हीटर। हाँ, ठीक है, चल लगा। ये देख सकत है भाई, अरे थोड़ा देख ले कर भैया। मैं तो चटक। हाँ? रख दे। तो भाई आप मन से रिक्वेस्ट है कि वीडियो देखा बट सब्सक्राइब नहीं करा, प्लीज़ यार सब्सक्राइब करा और लाइक शेयर एकदम दबा के, ठीक है। हमर खसट्टी भांची एती ल जाथे। खसट्टी। कॉलेज गए हस? चीज? कर एक धों कर तो। एक घाव कर ना, एक घाव कर, एक घाव कर, कह ले। एक घाव कर ना, एक घाव। ऐसे आ, ऐसे आ। रुक जा, रुक जा, रुक जा। भाई, दाल ला देखे के जिम्मेदारी मोही ला दे दिए हे। अरे, अंधेला हे साइड, तो देख लेथंव मैं दाल ला। फिलहाल तो अभी कुछ नहीं होय भाई अभी। टाइम पास हे तो रुक ना जी, थोड़ा सा देखबे। अभी तो चढ़ायस ना। उबाल। उबाल, उबाल। 9 दिन में बनात रहत हूँ। तबे तो पता नहीं चल। एक ही गाना चलाथे और मैं नाचा थी। ते गरमे गरम काहे छुअत हस जी ते? आय? छुआसी आ गई, छू ले, छू ले। अजी, के घाव धोबे ओला? ताहले? का के याद आथे? तो भाई, एला ना साड़ी पहिने तो साड़ी मन नहीं आथे, एला सूट के याद आथे मैया जी ला। तो सूट यहाँ तो नहीं हे, जाबो त ले आबे तोर सूट ला, ठीक हे? हैं? हेलो। चल ठीक हे। तो ये साइड मोर भांची हे, मोर बेटी हे। तो अभी भाई मैं ये छोटे मोबाइल में गाना स्टार्ट करहूँ। ए, तबाही। तबाही हो जाथे, मिस्टेक हो जाथे। तो तबाही वाला डांस करही, ठीक हे। अरे बुला रहे हो, कहाँ भाग गए हो? बुला के लेके आ, जल्दी आ। उतार मढ़ा गैस में। गैस तो पता नहीं है। मैया जी कैंची धरे। तो हमारा मशीन नहीं चल रहा है। तो बता भाई, एखर मशीन ल चलइस का माँ जी? कौन साड़ी में? कौन साड़ी में घर पहने हैं? नग में कुछ पड़िस त नेव की सुई बोलत रहे। फट ले पड़िस सही। तो सुई नेव गिस, ओकर बाद सुई ला चेंज करे। ओकर बाद सुई ला मैं चेंज करे भाई, दिखत नहीं, नहीं दिखत। हो गए। का हो गए? आगे सीट, अरे करछुल रख लिए रे, पानी फेंकाही ओमा के। अंधेला हे भाई ये साइड। 0 वाला लाइट बोलो तो 100 वाट वाला। मैं कहाँ पाऊँ दादा, गरीब आदमी। का देखा? अइसना गुस्सा के मत देख। ठीक हे। बिल सीटी नहीं आथे जी, मोर समझ नहीं आथे ओमा। हाँ, हाँ। आए वाले हे। नहीं खान ज्यादा करथे। हैं। रुक जा, महूँ छिल्ला में। दाल ला देख रहे एक बार यो। आही, आही। गर्मी के देखी। गुस्सा थोड़े लगत हे मोर बर। कब? नहीं लगत हे, देख ले। नहीं। ता? नहीं लागत हे। नहीं गुस्सा। गुस्सा हूँ तो नहीं बताऊँ। मत बताबे, वो तो बढ़िया बात हे। तो भाई मोर भांजी लेके आ गए हे मोर बर फ्रूट, का जी? फ्रूटी। देख ठिल मोला। ओहो, फ्रूटी ला दे। ले कैसे डालथे? ऐसे करके दिखा। हाँ, तो छेदा वही में होई, देखो। हाँ। पी लो। ये दे दे मेरा। चलो पी ले, ये ले पकड़। पिए मत रहे, मैं पीहूँ। अउ दे लल्ली। अपने से। पैसा पैसा दो। हाँ, पैसा दे दिला दो। सिराज ही नहीं तो सब। ले, मैं आपके घाव खींच दे। पैसा तो खट्टा है ना कि मीठा है? जाना लेके आवे ले ले। बाबू, बाबू आओ। एला फोड़वावा ले का? फोड़ावा। कहाँ ले फोड़वाती? केवाट के पास। दिक्कत सारा है, हाँ? नोनी, नोनी बदल ली। रेडी। हाँ, हाँ। तो भाई लोग, अब हम लोग खाना खाने वाले हैं। 96। अच्छा लगत हे? बहुत मजा आइस। नहीं, मस्त बने रहिसे। ना रे, सब्जी थोड़ा कर ली हंसते हैं। अब ला। तो आज के वीडियो में इतना ही, काहे कि अंधेला हो गया तो वीडियो साफ भी नहीं आई, एखर से लिए मैं आज के लिए इतना ही। और फिर मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, ठीक है।